सभी दर्शकां ने कैलाश चंद्र राव रा राम राम सा। कहे नी, भगत बीज पलटे नहीं, जो जुग जात अनंत। ऊंच नीच घर अवतरे, बो रे संत रो संत। भगत बीज जन्मों जन्मी कदी गरीब रे घरे जन्म ले ले तो कदी अमीर रे घरे ले ले, पण बो रे भगवान रो भगत ही भगत, चाहे कोई भी जाति में जन्म लो। कहे नी, भगती उपजे भाव सूं, नहीं भगती रे बंस। हिरणाकुश घर प्रहलाद जन्मा, उग्रसेन घर कंस। भगती रे भी वंश नहीं हुया करे कि भाई भगत रो बेटो भगत ही वे। और पापी रो बेटो पापी वे। हिरणाकुश महापापी हो, बीरे घरे प्रहलाद जी का भगत जन्म्या और उग्रसेन भगवान रो प्रिय भगत हो, बीरे घरे कंस जैड़ा पापी जन्म्या। तो एक एड़ा भगत आपणे जाटां रे मायने विया, धनाजी भगत। धनाजी भगत भगवान कृष्ण रा आछा भगत हा। कृष्ण भगवान री भक्ति भी करी और कवि भी हा और सेठ री भी उपाधि लागी। क्यों जकां रे भगवान भेळो वे, सांवरो भेळो वे, बीरे कोई बात री कमी नहीं रिया करे। धनाजी रो जन्म विक्रम संवत 1472 बैसाख सुदी तीज रे दिन कहे रामेश्वर जी गढ़वाल जात रा गांव दुआ रे माई हुयो, जको हमें टोंक रे मायने पड़े। धनाजी बचपन ही होनहार हा और बांरी जकी निष्ठा ही तकड़ी ही, बांरी लगन तकड़ी ही, जने लगन लाग जावती तो बे लगाई लेवता। 4-5 बरी अवस्था अठूं धनाराम जी रे पिताजी रामेश्वर जी एक ब्राह्मण देव ने लाया और कथा कराई। ब्राह्मण देव कथा करी तो ब्राह्मण देव जी कने एक सालग्राम जी, अब कथा हूँ पहली बाने बे भोग लगावे और सालग्राम जी सेवा करे। धन जी देखे और बड़े चाव हूँ देखे कि ब्राह्मण देव जीमे बाद रे मायने, भगवान ने जिमावे पहली। अब कथा पूरी होगी, अनुष्ठान पूरो होगो, ब्राह्मण देव विदाई लेवण लागा और धन जी देख कर बोलिया, ब्राह्मण देव, ए भगवान तो मने देणा पड़ी, ए भगवान मैं ले आऊँ। अब 5-7 साल रो बच्चो जिद करे, पंडित जी देख कर बोलिया, ए तो म्हारे पूजा म्हारे इष्ट देव है और तू आज तक बच्चो है, थाऊँ सेवा हुवे कोई नी। इतो कियो और धनजी भगत भूं भूं कूकण लागा। पास रे मायने कथा हुणनिया सत्संग में आयोड़ा देख कर बोलियो, ब्राह्मण देव, बच्चो है तो हमझे कोई नी, थे यां करो, कोई दूजो पत्थर लार दे दो नी ब्यूं, टाबर है, टाबर है, रीझ जाए। कह नी बाल हठ, जोग हठ, राज हठ, ए झेलियां पछे छोड़े कोनी, झेली जाण्या करे। अब ब्राह्मण देव सुबह नहावणे गया, पहाड़े नदी पड़ती के बिरे मायने कोई भाटो मिलियो गोल मटोल कालो, झोली में घाल लिया और धनजी ने देख कर बोलियो, मोटड़ा भगवान लेवो छोटोड़ा? धनजी बोलियो, मैं तो मोटड़ा भगवान री सेवा करूँ, छोटोड़ा री करो थे। अब वो कालो पत्थर हो, धनजी ने झिलाई दियो। अब 5-7 साल री मायने, अवस्था रे मायने, क्यों धनजी रे पिताजी किसान हा, तो गायां धन धीणो धापो तो रहतो ही हो, अणूती गायां ही। धनजी गायां चरावणे जावता, माँ दो रोटी हाथे घाल दी, बोली, बेटा जीम लीजे। अब धनजी गायां चरावणे गया, जा परा आपरो जको कने भोग हो, चूरमो हो, बाजरी रोटी ही, भगवान ने भोग लगाई, लो भगवान जीमो। अबे तो पत्थर रा भगवान हा, काई जीमे। धन जी देख र बोलिया, थे नी जीमो, वे महाराज जीमां तो जीमता र म्हारूं जीमो कोनी है। थे नी जीमो तो मैं नी जीमूं। अब हठ पकड़ लियो और रोटी गायां नाख दी। 3 दिन तक लगता भूखा रिया। चौथे दिन कह नी भगत रे बस भगवान हुया करे है और भगवान प्रगट हुया। भगवान विचार करी रो बच्चो है और लगन लगाई ली। क्यों लारले जन्म रो संस्कार वे जणा भगवान मिले, कई जन्म भक्ति करे जणा भगवान मिलिया करे। और धन जी कई जन्मां रा भगत हा। अब भगवान प्रगट हु परा, ले धना, तू रोजीना मनवार करे, मैं कोई आगो काम गियोड़ो, ले जीमां। अब धन जी बोल्यो, जीम लो, पहली थे जीम लो, पछे मैं जीमूं। चार रोटी ही, भगवान दो होगरा जीमिया, तीजरे नेड़ा लागण लागा। और धन जी देख र बोल्यो, एकला ही जीमो, मैं 3 दिनां भूखा मरूं, बस दो म्हारे राखो कोई नी। भगवान डगडग हंसिया के वाह भाई धना, थारो भाव। अब भगवान रोजीना कांई करे, धन जी भगत आपरे जिमावे और भगवान जीमने आ जावे। एक दिन कृष्ण भगवान देख र बोलिया, धना, भाई यो मृत्यु लोक है, कर्म है और कर्म फल मिलिया करे, तो मैं फ्री रा रोटा नी खावणा चाहूँ, मने कीं काम भुळा। धन जी बोलियो, मने तो गायां आळो भुळेड़ो और भगवान थाने केड़ो काम भुळाऊं? थे गायां आपणे रुखाळी राखो कि म्हारी हारो हो जाई। अब धन जी भगवान कृष्ण हाथे गायां चरावे और रोजीना रोटी दे, भगवान आछो भोग लगावे। और धन जी भगवान रा आछी भक्ति करण लागा। तो एक सोहनलाल नवादर धना भगत रे बारे में गीत गायो है, वो आप हुणो। धना भगत री महिमा करोड़ी है। ओ चार भुजा रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे। ओ चार भुजा रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे। क्या जाणूं नाथ लीला तुम्हारी अजब निराळी रे। ओ चार भुजा रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे, गळ घाल पंजाळी रे। ओ चार भुजा रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे। तो छोटा मोटा जाट कोनी हा, मोटी खेती ही धनजी रे। कहे 100 बीघा रो खेत जाट रे, राम भरोसे खेती रे। आधा में बाया मोठ बाजरा, आधा में चीणा मेथी रे। बिना बाड़ रो खेत जाट रे, राम रुखाळी रे। ओ चार भुजा रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे। देखो भगवान रो भाव वे जणा भगवान खुद रुखाळी लेने आ जाया करे। तो अब भगवान रुखाळी करे जणा रोटी तो धनजी रे घरूं ही आवे। बाजरा री रोटी जीमे ऊपर घी रो गटको रे, पालक री तरकारी सागे भरे मूळी रे बटको रे। छाछ राबड़ी रो करे कलेवो, ए भर भर थाळी रे। ओ त्रिलोकी रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे। अब धनजी और आपरा बे टाबर पिताजी आराम होवे, सुख सूं सोवे जाट जाटणी, सोवे छोरा छोरी रे। आप सांवरो खड़े पैरां में कियां होवे चोरी रे। आवे चोर चक्कर काटे, आवे चोर जब चक्कर काटे, जावे खाली रे। ओ त्रिलोकी रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे। अब जाट वे जठे तो थाने ठा ई सब बातां रा ठाट वे, कोई बात री कमी नहीं वे। भूरी भैंस चमकणा पाडा, दो बकरी दो न्यारा रे। बिना बाड़ रो बाड़ो जिणमें बांधे न्यारा न्यारा रे। आवे चोर जद चक्कर काटे देवे गाळी रे। ओ चार भुजा रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे। सोवनलाल लवादर गावे, भगतां रे भगवान आडो आवे। धाबळिया रो पर्दो करने भगवान श्याम खीचड़ो खावे। ओ त्रिलोकी रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे। ओ त्रिलोकी रो नाथ जाट रे बण गयो हाळी रे। तो ओ भजन धनजी रे बारे में सोहनलाल लवादर जी रो गायोड़ो है। अब धना भगत भगवान री भक्ति करे और संतां ने जिमावे, आया गया ने जिमावे और राम रो नाम लेवे। राम धुन लागोड़ी, श्याम धुन लागोड़ी। अठीनो कोई संत रोजीना लावणा हरू कर दिया धनजी। धनजी रे पिताजी देख र बोल्यो, बेटा, आ केरी भक्ति है? तू तो हगळो घर रो धान ही निटोय दे। अब धनजी विचार करियो रे पिताजी हाका करे, और धनजी ने बोल्यो, काम नी धंधो नी, जा खेती कर, जा हळ बा, जाट रो बेटो है के। अब गंवां री बोरियां हाथे घाल दी। धनजी हळ ले परा बारे निकलिया, अनु छह हात संत धनजी रो पतो पूछता पूछता हामी मिलिया और राम राम करी। बोले, भाईड़ा, मैं हुणिया नी अठे एक गुरु रामानंद जी रा चेला है और भगवान कृष्ण रा प्रिय भगत है, बां धनजी रो म्हाने घर रो पतो बताओ। धनजी नीचा उतरिया, संतां ने दंडोत प्रणाम करी और देखर बोलिया, वो धनजी कहे जको मैं ही हूँ। ओ हो हो, भला भाग दर्शन जिने आकाश में उड़ावता धरती माथे लादगा। और चालो घरे, म्हे तो थाने कोड कर परा भगवत चर्चा करने आया हाँ और थे खेत हानी हम्बिया हो। धनजी विचार करियो रे, पिताजी रोजीना गांगरा करे, हमां संतां ने भोजन पाणी नी करायो तो आपणो धर्म हाटी, हम देखी लाग संतां ने खेत में ही लो। अब संतां ने खेत देखी रवाना करिया, ले जा परा मोटो चबूतरो, बठे ले जार बैठाण दिया। बोल्यो, बाबजी, आप थोड़ी दूर अठे हथाई करो, मैं हमार पाछो आयो। भर्योड़ी बे दो गंवां री बोरी ही, पाड़ला गांव में जा, हेठां ने बेच और दाल है, आटो है, घी है, तेल है, हल्दी, धाणा ला परा और खेत रे मायने आपरे बाटी चूरमा पकाणा हरू कर दिया। अब पका परा संतां ने बोल्यो, संतां, थे भोजन करो और भोजन पाओ। अब भगवान ने भोग लगायो है, ले भगवान, हम हा जका गऊँ बीजने दिया, पिताजी जको तो लगा दिया लेके, और जे पिताजी ने ठा पड़गी तो थारी बारी आई। अब ले ईश्वर रो नांव, घाल रेत, आपरे धनजी भगत बीजण लागगा। बीज्या तो एड़ा बीज्या के नी, भगतां रे भगवान भेळो हुया करे है। वे रेत री आछा गऊँ, एड़ी फसल पाड़ला खेत में एक रही नी, अन हेंगां ऊं निराळी। अब धनजी रा पिताजी बोलिया, वाह रे भाई धना वाह, वास्तव में कसो तो पक्को है, को जाणे बीज एकदम गिण गिण परा र एकदम सही बाया है। धनजी विचार करियो रे ताना मारे भाई, तो फेर रेत ही बीज बाया कठूं, आगे जार देखे तो भगवान री लीला सब। धनजी कूकण लागा। धनजी बोलिया, पिताजी, मैं तो रेत बाई ही र वो थे जको दियो बीज, मैं तो वो संतां ने भोजन कराई दियो। जी पछे धना भगत रे पिताजी ने भी ज्ञान होगो और बोले, बेटा, हमें जचे जिती तू भली माया लुटा, थने कोई बात नी है। आडी तो भक्ति और दान पुण्य आणो है। अब धनजी आछी भगतां री सेवा करे, आया गया री संत री सेवा करे और भगवान रा कीर्तन करे। अनु एक दिन भगवान परीक्षा लेवणे वास्ते धनजी री आया है। अब धनजी बेवे, धनजी रे खने कुछ नहीं, काळ पड़गो और धनजी ने कही, भगवान तुम्बा रा बीज दिया, ले धना, ए खेत में बाय दीजे, जा थारे माया री कमी नी आवे और माल री उपाधि थने लाग जाई। अब धनजी तुम्बा बाया, लोग हंसे रे तुम्बा री फसल नु करी कई है, तो संत महात्मा रा काम भले भेंट भले ही दो। पण कहे भगवान भगत री लाज राखी और तुम्बा रे मायने हीरा पन्ना मोती निपजाया। तो 20 दिन बाद में धना भगत रे लक्ष्मी माता तुष्टमान होयगा और धनजी सेवा करी। एड़ा एक गढ़वाल जाटां रे मायने धनजी भगत हुया। और कोई बात में त्रुटि रेवे तो माफ करजो सा और क्षमा करजो सा, क्यों के कोई त्रुटि रही जाया करे है। और चैनल ने सब्सक्राइबर, लाइक और शेयर तीनों करनो चाहिए, जको मारो आगे बातां कहवणो मन बधे। राम राम सा।